नेपाः च्यानलया ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना जि सुशील साई। छिसं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। प्रत्येक बुधबार बहनी 8 बजे वइगु थुगु ज्याझ्वःसं जिमिसं थीथी मनोरञ्जनया ख्यलय् थःगु नां जाय्कादी धुंकूपिं थीथी व्यक्तित्वपिं नापंगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। थथे हे थौंया थुगु ज्याझ्वःसं नं जिमिसं छम्ह अतिकं हे लोकंह्वाःम्ह कलाकार भाजुयात ब्वनागु दु। वय्कःया परिचय बीमाल धाःसा विगत ताःईनिसें कलाकारिताया ख्यलय् थःगु योगदान बियादी धुंकूम्ह भति छम्ह कलाकार भाजु। अझ अःपुक वय्कःया परिचय बीमाल धाःसा नेपाल भाषाया दक्वसिबलय् न्हापांगु संकिपा, सिलु संकिपाय् नायःया रूपय् थःगु अभिनय न्ह्यब्वयादी धुंकूम्ह भति कलाकार भाजु। ज्यू, जिं थुलि धाये धुंकाः ला छिकपिन्सं अनुमान याना हे दी धुंकल जुइमाः वय्कः सु खः धकाः। ज्यू, वय्कः खः जय श्रेष्ठजु। झासँ वय्कःयात लसकुस याये। ज्वजलपा। सर्वप्रथम ला थ्व नेवाः भाय्‌या नेवाः च्यानल, नेपाः च्यानल स्वयादीपिं सकल देशय् च्वंपिं, विदेशय् च्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त जि आदिवासी जनजाति नायः जय श्रेष्ठपाखें ज्वजलपा, नमस्कार। छिकपिन्त नं नमस्कार। नमस्कार। छिं अभिनय यानादीगु ला ताःई हे दये धुंकल, यक्व हे दये धुंकल। हजुर। दक्वसिबलय् पहिला थ्व अभिनयपाखे मवंसे छिगु बाल्यकालपाखे छकः निं वने जि। बाल्यकाल गथे बिते जुल? जि चाहिँ कीर्तिपुर इटाछे टोल, वडा नम्बर न्हापा 10 खः, हला। हजुर। अन जन्मे जुया चाहिँ जन्मे जू खः। अले अथे हे चाहिँ जि 2020 सालपाखे चाहिँ बानं, जि बुवानं चाहिँ नारायणी अञ्चल हेटौँडाया, हजुर, अन मचाबलय् यनादिल। अले वही सिलसिलाय् चाहिँ शिक्षा दीक्षा नं उखे हे जुल। उखे हे जुया चाहिँ लिपा हानं जुइ धुंकाः काठमाडौं वया चाहिँ थ्व कलाकार क्षेत्रय् चाहिँ अले पलाः चिना। हजुर, छिं शिक्षा नं उखे हे कया तयादिल। हजुर। गुलि तक अध्ययन यानादिया छिं? जि हेटौँडा भुटनदेवी हाई स्कुलय् चाहिँ 10 तक अध्ययन याना। हजुर। अले उही च्वय् चाहिँ थाहां वने मफुत। अध्ययनया झ्वलय् छुं अय् न्ह्याइपुसे च्वंगु लुमंगु, मचाबलय् खँत ला यक्व खँत दइ, थःत लुमंके बहःगु खँत यक्व दइ। उके मध्ये चाहिँ स्कुल लाइफया बारे भतिचा छिगु अनुभव कनादिसँ ले। स्कुल लाइफया बलय् ला मचाबलय् चाहिँ चुलबुली हे जुइ खला। जि मचाबलय् निसें चाहिँ दबू क्षेत्रय् नं चाहिँ यक्व हे चाहिँ नाटकय् अभिनय याना मचांनिसें। हजुर। मचांनिसें याना वया। अले उके झ्वलय् चाहिँ यक्व दु लुमंके मफु। आः चाहिँ झी छेँया कठिनाइ नं चाहिँ छेँय् नं चाहिँ झी कला क्षेत्रय् नं उबलय् चाहिँ मचाबलय् नं भतिचा बाःमांपिसं चाहिँ थथे छ्वइबलय् चाहिँ भतिचा ब्वंके नं भतिचा छ्वये मखु थें, उबलय् न्हापा चाहिँ खास ब्वंके नं मखु धकाः धाइगु मखु ला। धायेबलय् स्कुल चाहिँ छिसं थःगु हे कर कापं चाहिँ? कर कापं। छेँ बाःमांपिं ला अब स्कुलय् मवंसां ज्यू, छेँ ज्या जक याःसां ज्यू धकाः धइगु सोचाइ दइगु का। जि थःगु हिसाबं स्कुल नं वनेगु, ब्वं नं ब्वनेगु। अन कला क्षेत्रय् चाहिँ छुं परे जूसा कला क्षेत्रय् नं मचांनिसें दबुलिइ नं प्याखं, स्कुलय् नं प्याखं ल्हुइगु। छगू ला मचाबलय् चाहिँ मनूतय्त स्कुलय् वने म्वाः दइ मखु, स्कुलय् वने माःगु जुन टाइम दइ मखु। हजुर, हजुर। छगू व टाइमय् गुलिसित स्कुलय् वने म्वाः मदु, जि स्कुल वने मदुसां ज्यू धकाः मनूतय्सं चाहिँ अय् मतिइ तइगु टाइमय् चाहिँ छितः चाहिँ स्कुलया प्रति लगाव चाहिँ छाय् अय् च्वंक ब्वल? मखु, स्कुलय् वने चाहिँ जि चाहिँ लगाव चाहिँ मचांनिसें दु का। व चाहिँ जि इच्छा। हजुर। बाःमांपिसं का म्वाःल, आः ब्वने म्वाःनि, आः लिपा चिने ब्वंसा गाः धकाः धाइ, जि चाहिँ मज्यू, ब्वने माः, ब्वने माः बा। जि न्ह्यागुसां जिं टाइम मिले याना जिं हे ब्वने का। हजुर। छिकपिन्सं कपाः स्याके माः मरु, जिं छु याये माः, जिं हे याये धकाः धाइ का ला। हजुर। अले हारां चाहिँ पासापिं नाप झी स्कुलय् वनेबलय् नं चाहिँ यक्व चाहिँ झी अन चाहिँ छगू खुसि दु। हजुर। अले खुसि बाः वइबलय् चाहिँ अन पुल मरु। पुल मरुबलय् जि मचासां चाहिँ मचांनिसें चाहिँ धरुवाय् सः का। धाइ पौडी म्हिते सः, स्विमिङ म्हिते सः। अले व जाने व वनेगु का जि खुसि क्वबां वनेगु। अले मनू ग्यानाच्वनीगु, ओहो, का, का, जय थथे वन, ए वन, का, का, चुइकी नं थुइत धकाः लाल बियाच्वनीगु। छिपिं ग्याये म्वाः, जि अरे मखु, जि लाल काये सः जि। धकाः। अले उलफट्याङ थें यानाः भचा उलफट्याङ टाइपं नं व क्वबां वनीगु दु नि, व च्वं हे डाइभ यानाः नं, व खुसि बाः वःथाय् डाइभ यानाः वनीगु। अय् तक नं याना। अय् खँत चाहिँ आः लुमंकाः स्वयेबलय् गथे गथे ताः छित? आः झीसं चाहिँ बरु थ्व उमेरय् वयाः झीसं ल्वःमंकी, ल्वःमनी मनूतय्सं बरु दिमाग अछि यानाः। तर मचाबलय् खँ चाहिँ एकदम टोटली लुमं का द। जिं छुपाखे छु म्ये अभिनय यानु, छु उस्तादं छु स्यं, छु यानु धइगु चाहिँ फुक्क लुमं। गथे ताः मचाबलय् चाहिँ अय् बदमासी याना जुइगु? मचाबलय् उलि बदमासी ला मखु, भतिचा चुलबुली टाइपं, अले म्वाःमरु ज्या ला मचासां मजुया। जि चाहिँ खास चाहिँ थन चाहिँ 6 वर्ष टाइमय् चाहिँ 5-6 वर्ष टाइमय् द हिटौंडा ब्वना यं का बापसं। अले अले 6, 7, 8, 9, 10 अन च्वया। अले न्यनबलय् उलि बिचय् खँ जुल का। आः चाहिँ हानं आःयागु पति अवस्थायागु पति झी खँ ल्हाये। थौंकन्हय् छुके व्यस्त छि? आः थौंकन्हय् चाहिँ छु धकाः धाःसा रिटायर लाइफ टाइपं हे चाहिँ आरामया साथै बिते जुयाच्वन। रिटायर हे मखु, थ्व बिचय् चाहिँ झीसं चाहिँ उके जिं नेपाली भाय्‌या चाहिँ रक्षा फिल्म नं याना। उके नायिका कृष्टि मैनाली। अले सम्झौता धाःबलय् चाहिँ सम्झौता फिल्म याना, उके मौसमी मल्ल, हला। अन चाहिँ जीवन यात्रा याना, उके चाहिँ गौरी मल्ल याना, गौरी मल्ल पुलांपिं नायिका नाप उपक। अले अथे चाहिँ च्यागू झिगू फिल्मय् नं जिं अभिनय याना, नाटकय् नं याना। आः थन्थाय् वयाः चाहिँ छु धकाः धाःसा, आः अथे च्वंसियां चाहिँ यक्व फिल्म नं अफर वः द, मवः मखु। आः वल धाःवं जि छगू फिल्मं जि व फिल्मं चाहिँ जि नां गायाच्वंगु दुबलय्, आः व चिचिधंगु रोल बी वये, थ्व स्वंगू सिनय् म्हितेमाल दाइ, न्यागू सिनय् म्हितेमाल, प्यंगू सिनय् म्हितेमाल धाःवं जितः छिमिसं म्हितकेगु खःसा चाहिँ अमिताभ बच्चन टाइपया चाहिँ बागवान टाइपया बाखं ज्वना वा। अले जक म्हिते। नसा जि थ्व चापाचिपा रोलय् म्हिते मखु बाउ, धन का, सरी नि धयाच्वंगु का। हजुर, वय्कःपिन्सं गय् रियाक्ट यानादी ले? मखु, छितः म्हितके धकाः गय् बिचाः यानाच्वना, छितः ख्वालय् स्वयाः जिं छगू बाखं च्वयु। आः छि धइ ला का, छु याये वा धकाः धाइ मखु ला। तं चाइ मखु ला? तं चाइ मते धकाः धयाच्वंगु का। तं ला चाइ नि। ए, तःधं जुल, सा जिमिगु फिल्मय् म्हिते मज्यू ला? चिधं तःधं मस्वसे म्हिते मज्यू ला धकाः इपिं कर कापे याइ। अले इमित सम्झे बुझे यानाः छ्वयेगु। आःयागु दौरानय् वयाः चाहिँ झीसं सिलु 2 छगू चाहिँ बाखं पास याये धुन। सिलु 2? सिलु 2, हजुर। सिलुया दोस्रो भाग। हाराहारी चाहिँ थुके चाहिँ आर्यन नकर्मी डाइरेक्टर साहेबं डाइरेक्सन यानादियो। अले मन्दिर श्रेष्ठपाखें चाहिँ झीसं चाहिँ दक्व चाहिँ इक्विपमेन्ट चाहिँ झीसं अनं कायेत च्वना। आः याकनं चाहिँ सुटिङ यानाः चाहिँ स्वकुमि भाजु मय्जुपिनिगु न्ह्यःने चाहिँ याकनं ब्वये धकाः जिपिं चाहिँ दौडधुप यानाः थ्व स्क्रिप्ट तयार जुइ हे धुंकल हाराहारी, आः कलाकार ल्ययेगु जक बाकी दनि। हजुर, धायेबलय् सिलु 2 हाकनं स्वये दइगु जुल। हजुर, हजुर। गुबलय् तक स्वये दइ थें च्वं? लगे जुइ थुके अब 3-4 महिना, 4-5 महिना लगे जुइ थ्व, थुके उखे ज्या चाहिँ नि, बाखं व स्क्रिप्ट च्वयेगु जक लगभग सिधः वःगु जुल। सिधल, बाखं आः थ्व झी विकास बोर्डं बाखं पास जुया वये धुंकल। हजुर। आः बाखं नं तयार हे जुइ धुंकल। आः चाहिँ हाराहारी चाहिँ कलाकारत ल्ययेगु मतलब झ्वलय् जिपिं वनाच्वना। अब याकनं चाहिँ झीसं चाहिँ गुकथं चाहिँ वयेत्यंगु खः थ्व संकिपा? आः थ्व चाहिँ छु धकाः धाःसा न्हापा ला सिलुया ति छगू चाहिँ सिलुया करापात व जातक क्यना स्वया चाहिँ वने मज्यू धइगु चाहिँ बाखं का। आः सिलुया छगू थिम जक खः, सिलुयात आधारित यानाः चाहिँ थुके चाहिँ झीसं चाहिँ लभ स्टोरी टाइपं यानाच्वनागु का। लभ स्टोरी धायेबलय् चाहिँ थुके चाहिँ नबिना श्रेष्ठ जब मरे धुंकाः व छम्ह म्ह्याय् दइ मखु ला। व म्ह्याय्मचायात जिं हुर्के बर्के यानाः यो बाया रोलय् जिं अभिनय यानाच्वना। उके नाप, वया स्टोरीया कन्टिन्युटी। वया कन्टिन्यू वया, वया बौया रोलय् जिं अभिनय यानाच्वना। थुके नायक नायिका चाहिँ खास चाहिँ न्यू मोडेलत न्हूपिं हे झीसं छनौट यानाः स्वयाच्वनागु दु। आः सु सु जुइ थ्याक्क समय वल कि खने दइ हला। आः व लभ स्टोरी टाइपं चाहिँ झीसं चाहिँ पिक्चराइज यायेत थ्व सनाच्वनागु दु। छितः यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। थ्व फिल्म याकनं चाहिँ तयार जुयाः याकनं स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं अझ जिमिसं स्वये दयेमा धइगु भलसा कयाच्वना। आः वने झी सिलु हे पाखे। नेपाल भाषा संकिपा ख्यलय् दक्वसिबय् न्हापांगु संकिपा सिलु। उके चाहिँ छिं नायःया रूपय् भूमिका याना, हजुर, हजुर। कनादिसँ ले थुके विषयलय् छुं भचा अनुभव। आः उके नायःया विषय जि गय् जुल धकाः धायेबलय् चाहिँ खास छगू प्रोग्रामय् चाहिँ झी थ्व सिलु दय्कूम्ह चाहिँ भाजु प्रेम बानियाना झाः वन। हजुर। अले अनं जितः खन, अले भेटघाट जुल, हेलो हाइ जुल। अले भाइ छकः जिगु छेँय् झासँ, फलाना फलाना थाय् जिगु कालिमाटी, जिगु छेँय् छकः झासँ, छि नाप छगू खँ दु। हजुर। थ्व फिल्म सम्बन्धीया खँ जक दु, अन छुं नं मधाक, मनूत न्ह्यःने छुं नं मधाक। अले धया धाःबलय् का छु खँ ल्हायेत सं थें, छु रोल बीत सं थें, फिल्म दय्केत सं ला, मेगु खँ ल्हायेत सःतू ला धकाः मनय् भतिचा गथे च्यानाः चाहिँ कन्हय् खुन्हु सुथय् जि कालिमाटी थ्यंकः वना। हजुर। हाराहारी 8:30 बजे थ्यंकः वना। सुथसिया। अन हे दनाः चाहिँ पुजापाजा सिधये धुंकल खनी। अले जि वेटिङ रुमय् भतिचा फ्यतुना। हजुर। अले झाल, नमस्कार हजुर धकाः धया। नमस्कार। का वये धुन ला धकाः धाल। वये धुन सर धकाः धया। जिं सःतू चाहिँ छन्त चाहिँ छाय् धकाः धाल धाःसा जिं झी नेवाः प्याखं छगू दय्केत स्वनु। हजुर। छगू ख्वाः चाहिँ ठ्याक्कै ल्वः, जिगु स्टोरी। अय्जूगुलिं जिं छन्त चाहिँ अन मनूत न्ह्यःने जक खँ मल्हानु, उकिया लागि सःतू। छ हिरोया रोलय् म्हितेगु ला धकाः न्यन का वं अन। आः जि ला चिचिधंगु रोलय् मचाबलय् नं मेमेगु रोलय् चिचिधंगुलिं नाटक निटक त म्हिताच्वनाम्ह। आः अन फिल्मय् हिरो बी धाःबलय् जि ला अन थ्यं थन थ्यं मखं। हजुर। मस्यू खला। जि ला सिमां क्वतु वःम्ह थें जुल का, ओहो। जि ला छु याये छु याये जुल का। ज्यू हजुर, ज्यू, हजुरं बियादीसा जिं बांलाक ज्या याये धकाः धया। का ध्यबा ला यक्व वइ मखु नि धकाः धाल का। ध्यबा नं द थुलि उलि मखु, स्वयाः जक बियासँ। छिं स्वयाः न्ह्याक्व ब्यूसां जि ल्हाः फयाः काये हजुर धकाः धया। का ठीक जुल का, अय्सा छन्त कायेगु जुल। छगू नजरय् सुं हिरोइन छम्ह दु ला धकाः न्यन का। आः जि थय्क जाने व भृगुराम श्रेष्ठ न्हापा म्हसियाच्वं वया अबु, नबिनाया बौ। नाचघरय् वंबलय्। अले दु दु, हजुर, जिके छम्ह हिरोइन नं दु, ख्वाः छकः स्वयादिसँ ला। वं अभिनय गय् याइ, बांलाक याइम्ह थें च्वं धकाः धया। का कन्हय् हिँ वइत धकाः धाल। कन्हय् हया वइत, या डाइरेक्टर साहब अन प्रोड्युसर नाप नापलाका बिया। अले डाइलेक्ट डिलेक्ट बिल, दक्वं फिट जुल का। का हिरोइन नं फिट जुल का। हजुर। हिरोइन नं फिट जुल का। हजुर। का छिपिं निम्हं फिट जुल, का झी सुटिङय् वनेगु। का थुबलय् निसें झीगु चाहिँ भोजौगु चाहिँ झी जनैपूर्णि खुन्हु, हजुर। भाद्र महिना जनैपूर्णि खुन्हु चाहिँ गोसाइँकुण्डय् मेला लगे जुइ। व हे टाइमय्। व टाइमय् ठ्याक्कै लागे, पुन्हि खुन्हु थ्यंकः वनेमाः। पुन्हि स्वन्हु न्ह्यः चाहिँ थनं वनेगु धकाः धयादिल। वया दौरानय् चाहिँ हवस् हजुर धकाः धया। आः जिमित चाहिँ अनुमानित नं यात। फुक्क जुयाः जिपिं आः व हिरोइनत नं अनुमानित यात, दन यात। आः वया दौरानय् चाहिँ जिपिं चाहिँ पियाच्वना। पिया वना, थन वना चाहिँ जिपिं चाहिँ त्रिशूली बाय् च्वना। हजुर। इरां त्रिशूली विद्युत कर्पोरेसनया गेस्ट हाउसय् च्वना। अन कन्हय् खुन्हु जाजि नयाः चाहिँ अन चाहिँ जिपिं धुन्चे बाय् च्वना का। हजुर। धुन्चे धाःथा। अले धुन्चे च्वना नं धुन्चे टाइमय् थ्यंगु निंतिं आः धुन्चे नं च्वने मखु। थन गाडी थन हे तयाः आः झी न्यासि नु धकाः धयाः अले बिचय् वनाः चाहिँ लौरी विनायकं भतिचा क्वय् वनाः बाय् च्वना। अले कन्हय् खुन्हु चाहिँ कंस खुन्हु चाहिँ सुथय् न्हापा नं। हजुर। उखुन्हु वनाः चाहिँ धुन्चे बाय् च्वना, अन बाय् च्वना, कन्हय् कंस खुन्हु अन वंबलय् सिलुकुण्ड स्यंबलय् जिपिं चाहिँ हाराहारी 6 बजे जुल का। पुन्हिया छन्हु न्ह्यः। हजुर। गोसाइँकुण्ड। साँझपाखे 6 बजे। साँझपाखे थ्यन। आः अन ला चाहिँ छु चाहिँ, उबलय् चाहिँ अक्सिजन दु नि। हजुर। अक्सिजन मगाः। आः गुलिसितं गाः, गुलिसितं मगाः का। आः जितः उचाइया कारणं यानाः। जितः चाहिँ भतिचा कठिनाइ परे जुल का। हजुर। मेपिं त छम्ह निम्ह नं मेपिं बुराखात नं बिरामी जुल उके। आः जि चाहिँ गय् जुल धकाः धाःसा छ्यं स्यानाः भूमि जुयाः चाहिँ बल्ल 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 सिलु थ्यन। लेक लगे जुल। लेक लगे जुल। हानं सुल प्यारा यो दैन, यक्व हे वइगु का, थथे थथे सनि झीगु बासना। व टाइमय् ला वा वइगु जुल। आः व थय्क थुकिनं झार, थुकिनं झार, थथे थथे सनाच्वनी, झी थथे याना वनेमाः का। थथे थथे सनाच्वनी। अले वना अन थ्यंबलय् जि ला बेहोस जुल। आः व छ्यं स्यानाः जि ला आः नवाये मफुत का। आः सकसियां छु चिन्ता जुल धाःसा का, हिरो हे बिरामी जुल धाःसा झीगु सुटिङ बन्द जुइ जुल। ओहो, का, छु नका जि धाल, आः सिटामोल नकल, छु हरेक चिज नकल। अन हिरोइनया उइत छुं नं मजू हानं, व एकदम तगडा। व चाउचाउ सुप त्वंके हल, अन जिबल जल त्वंके हल, त्वना द्यना। सुथय् न्हापनं चाहिँ थय्क बिचाः याना 4 बजे चाहिँ जि थय्क दंदिना चाहिँ प्लेट कस्याना। छ्यं स्याउ छुं नं मतःनि। जिं भगवानया नां कया प्लेट कस्या मिखा तिसिना हे भोलेनाथ, हे कैलाशपति महादेव, जिं यानाः चाहिँ थ्व 50म्ह मनूयात दुःख स्यू जुल, जितः तयार यानाबी माल। जिगु सत्य भावनाया चाहिँ थ्व भाव बुझे जुयाः द तयार याये माल भगवान, जिगु कोटि कोटि बिन्ति छितः धकाः जिं व भगवानत महादेवयात नां कयाः मनं मनं बिन्ति यानाः, जि ठ्याक्क ग्वतुला 10 मिनेटय् मजाःनि का। 10 मिनेट जाःबलय् चाहिँ छर्लङ्ग जुल का जि ला। तगडा। छ्यं नं मस्याः, छुं नं म्ह नं मस्याः, छुं नं मस्याः, जि ला तगडा का। अले काचा काचा व स्पोर्ट बायात सःता जिं, "ए भाइ, यता आऊ, यता आऊ" धकाः। "हजुर सर" धकाः। "ल, डाइरेक्टर साहबलाई भनिदिनु, म तयारी छु। सुटिङको लागि आत्तिनु पर्दैन, म तयारी भइसकेँ।" "हस् सर" धकाः वन। डाइरेक्टर साहबयात खबर यात, फुक्कं हर्राहुर्रा, फुक्कं मनू खुसी जुल का। हजुर। हला? खुसी जुयाः सुथय् चाहिँ आः गुलिं ध्याङ्ग्रो थानाच्वन, गुलिं थथे जुयाच्वन, अथे जुयाच्वन, जिपिं चाहिँ म्वःल्हु तनखराय् वना। सुटिङ जुइम्ह जुल, कम्पोजिट सट, हिरोइनया जू। अले सुटिङ जुइ सिधय् साथय् चाहिँ, अब वया दौरानय् चाहिँ न्हापा चाहिँ छु बाखं गयो किसिमं धाःसा निम्तिपू चाहिँ सिलु वने मज्यू धकाः चाहिँ इतिहास बाखं च्वयातःगु, मखु ला। अब व इतिहास अनुसारं चाहिँ छेँय् च्वंम्हय्सित व हिरोइन, व नकिं मय्जुयात नं वये मते छ धाइक धाइक जबरजस्ती वल। जिमिसं छेँय् त्वःता वयो, सुला, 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 बिचा तक वल। बिचा तक वयाः नं चाहिँ बिचा तक वःबलय् नं थपक्क फ्यतुनाच्वन। अन खातोपुइ द्वकय् च्वनाः थपक्क च्वनाच्वन का। ए, छ गथे यानाः थ्यन धकाः, तुतां चुया वये धाल का। छन्त वये मज्यू धयागु मखु ला धकाः धया। वये धुन का धाल। अले पासापिसं नं छु धाल धाःसा, म्वाःल। आः थुलिमछि लँ वये धुंकल, आः गय् यानाः भाउजूत मतलब। अयो किसिमं उक्ति कथा दु उक्ति लिसः स्वये। बनाये नु। हजुर। धकाः व नं जबरजस्ती वल का। हजुर। जबरजस्ती वःबलय् आः व दुःख सी माः जुल। आः अन चाहिँ झी म्वःमिलि सिधय्काः वयाः चाहिँ ल्याहां वयेगु दौरानय् चाहिँ, व दौरानय् चाहिँ अन व अनयापिं जासुसतय्सं चाहिँ चेक याये धुंकल। सु सु वःगु नेपालं, सु सु म्वःल्हु वःगु दु धकाः। आः व झी नकिं मय्जुयात खंबलय् ला आटेन्सन जुल। आटेन्सन जुइसा चाहिँ वं अन अनयाम्ह राजकुमारत खबर यात। का थथे थथे राजकुमार थें न्याम्ह, थज्याःम्ह बांलाःम्ह मिसाम्ह, नेवाः मिसा थथे थथे वःगु धकाः धाःबलय् अन चाहिँ इमिसं जुइसा जिपिं उलि जक जुल। अन जिपिं लँय् वःवं इमिसं एट्याक यात जिमित। एट्याक यानाः जितः बेहोस यानाः झी नकिं मय्जुयात अपहरण यानाः, अपहरण यानाः लुटे यानाः यन। जि थन छितः एकछिन रोके याये। न्ह्याइपुसे खँल्हाबल्हा जुयाः ला च्वं हे खः, तर म्हमतसां दिपाः छकः काये माःगु बाध्यता दु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, ज्याझ्वलय् आः धाःसा बचाहाकःगु दिपा ही जुइत्यंगु दु। थ्व बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं वय्कः नापंगु खँल्हाबल्हायात निरन्तरता बीगु हे जुइ। आः धाःसा पलख ब्रेक। थ्व बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिसं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। अले थौंया थुगु ज्याझ्वःसं थन मू पाहां कथं दी जय श्रेष्ठ जु। झासँ वय्कः नापंगु खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बी। छिसं ला सिलुयुप्ति बारे अनुभव कनादियाच्वंगु जुल। हजुर। थ्व फिल्म यानाबलय् युप्ति ल्वःमंके मफुयुप्ति, अयुप्ति घटनात नं छुं जुल जुइमाः। आः थुयु दौरानय् चाहिँ ल्वःमंके मफु धकाः धायेबलय् चाहिँ आः झीगु चाहिँ खास चाहिँ आः थुके भालु नं झीसं युज यानागु दु। हजुर। अले फर्पिङया सुटिङ जुयाच्वं। आः भालु नाप ला ल्वाये माःगु छगू सिन दु का। हजुर। अले अब चटक यानाच्वनीबलय् चाहिँ छगू भालु चटक यानाच्वनी, गुकथं बाखं गुकथं वं धाः छकूचा जिं कने। चटक यानाच्वंबलय् चाहिँ न्हापा न्हापा छु धाःसा भालुं चाहिँ ह्याम्हु गाचा खन कि चाहिँ एट्याक याइ धइगु दु का। अले चटक यानाच्वंच्वं व हिरोइनत व झी नकिं मय्जु चाहिँ व चटक स्वः वन। चटक स्वः वंबलय् चाहिँ ह्याम्हु गा खन साथय् भालुं झम्टे यानाः लिना हल का। अले नकिं मय्जु ब्वाँय् वं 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 ब्वाँय् वन, ल्यूने ल्यूने भालु व ब्वाँय् वन। यमा यमा धयाच्वं ब्वाँय् वनाच्वंगु दु। अले व न्ह्यःने वंसा पहाड, ल्यूने भालु थ्यने धुंकल। अले व ला यमा यमा धकाः हालाच्वन। व थ्व ला जिमि नकिं मय्जुया सः खनी, छु जुल थुइत धकाः। जि चाहिँ जंगलं चाहिँ सिँकु बियाः छेँय् वयाच्वनागु का। अले व खमु खिमु फुक्कं वां छुयाः ठ्याक्क स्वइबलय् ला भालुं ज्वने धुंकल का। ज्वने धुंकूबलय् व ला जि ला ब्वाँय् वनाः व भालु नाप जिगु स्ट्रगल जुल का ले। भालु नाप लडान्त जुल घौछि। वं नं ब्वाँय् स्वये, जिं नं दनं छिर्के तइ, थुखें उखें जुल। व भालु नाप नं चाहिँ छकूचा व नं कनेमाः, भालु नाप गय् याना जुल, दोस्ती जुल धकाः धायेगु, छकू नं कने, हला। आः झी चाहिँ गौशालाय् भालु तयातःबलय् चाहिँ 1 महिना तक उइत न्हिं न्हिं वनेगु, जुलुबी, च्या, पाउरोटी नकेगु, न्हिं छकः ल्वाना वयेगु। झुत्रो सिंह धकाः ल्वायेगु, न्हिं न्हिं ब्वाँय् स्वना वयेगु, वं नं ब्वाँय् स्वयेगु। अय्‌नं मतलब चिनारी यानु। वया रूपं चाहिँ, व हिसाब किताबं चाहिँ वं यक्व एट्याक ला मयाः द। आः झीपिं पासा थें जुइ धुंकल। जिं नं ब्वाँय् स्वये, वं नं ब्वाँय् स्वये। अले ला अन छिगु चाहिँ सुटिङया टेक ला ओके मजुल। आः उइत ब्वाँय् स्वत, ल भएन धकाः धाइ। हानं काल ब्वाँय् स्वल, मजिल धकाः धाइ। व भालु ला उइत स्यात ला गय् छ्वया। तं चाल व। आः पासा नि सासा अले वं ला थन जिगु चाहिँ पिला क्वय् थन मतलब ज्वना चाहिँ त्वःतूगु मखु, थाथामाथि यात दु नि। थाथामाथि याःबलय् चाहिँ आः जिं ला चाहिँ हालेमाल, द ला न्याये धुंकल। थ्व धात्थें हे भालुया नाप ल्वायेगु धइगु कन्सेप्ट चाहिँ गनं वःगु खः? अब कन्सेप्ट चाहिँ झीगु डाइरेक्टर साहबया पाखें चाहिँ छु धकाः धाःसा, आः थ्व हिरोइन नं चाहिँ तसकं रिस्क जुइ फु नि थ्व। जुइ फु। हिरोइन नं मयय्कू, हिरों जक यय्कियु, वान साइड, मखु ला, इन्टरभल न्ह्यः तक हिरों जक यय्कियु। अय्जूगुलिं उके चाहिँ भालु चाहिँ थुके युज यात धकाः धाःसा, छगू जनावर युज यात धकाः धाःसा, बिचय् वं एटेन्सन जुयाः यय्की। हला। अब वया दौरानय् चाहिँ छु चाहिँ भालु नाप एकदम स्ट्रगल जुल, भालु नाप बल्ल बल्ल जुल। धात्थें तक नं न्यात। धात्थें न्यात। अले जिं भालुको पक्रो पक्रो धकाः हाला, जिं मर्स्यन नं धू व। भालु चटके भालु खः व। पक्रो पक्रो धइबलय् चाहिँ, अले डाइरेक्टर साहबं छु धाल धाःसा, ए, जे, हालिमति, हालिमति, नकरा न, नकरा। गजबको सट आइरहेछ। ओहो, डाइरेक्टर साहब यहाँ मलाई मार्न लागिसक्यो, हजुरले गजबको सट आइरहेछ, ल, ल, रोक्नु पर्‍यो धकाः धया। अले काचा काचा रोके याना एकछिन ब्रेक जुल का। हला, ब्रेक जुल। ब्रेकया दौरानय् हानं कन्टिन्यू वन। व नाप सुटिङ ला हानं बढे यायेमाल। सुटिङ यायां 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 न्हापा चाहिँ अब व नकिं मय्जु चाहिँ जिगु ख्वाः स्वये मयःम्ह पतिं व दु नि। जब भालुइत जिं बेहोस याना, बेहोस यायेबलय् चाहिँ व स्वयाच्वनी। जि बेहोस यानाः उखे दनाच्वनी, भालु जब ग्वःति धुंकाः। बचय् याःगु हिसाबं। जिं छन्त हाय्कूगु मखु, जिं न्हापा थें जिं थ्व द्वंकूगु छुं जिं थ्व छन्त अछिं यानाः छुं जिं द्वंका ला, थुके छं च्यूताः तइ मखु धकाः जिं मनंतुना धकाः जिं उइत हालाच्वना। अले वं तिजक, मखु मखु, थौं छिगु ज्यान पानाः जितः बचय् यानादिल। थौं छि मरु जूसा जि सी धुंकल जुइ का। स्व मै, छंगु ज्यान जक म्वाःसा जिगु ज्यानय् छुं हे वास्ता मरु। छंगु माया जक दःसा व जाब भालु ला छु, जि जंगलय् धू नाप ल्वाये माःसां जि गुबलें बुइ मखु धायेबलय् वया मन कोमल जुयाः चाहिँ बिस्तारं चाहिँ न्ह्यःने बढे जुइगु दु नि। व नकिं मय्जु बढे जुयाः चाहिँ जितः वं हे अंकमाल यानाः ठ्याक्क छ्यं क्वँसु वइ, निम्हय्सिया अन थाय् चाहिँ यःत्यः जुल का। यःत्यः जुइसाथ थन थाय् लग जक मखु, छगू ला थन चाहिँ नि हल्ला न्यने दु कि फिल्मय् जक मखु, धात्थें नं जुल धइगु ति छगू अय् किसिमया अफवाह नं छगू टाइम ला फैले जुल। मखु, ओके, खः, यक्व पत्रिकां नं च्वःगु खः। नबिना श्रेष्ठ नाप छिगु थथे जुल, थथे जुल धकाः यक्व पत्रिकां नं च्वःगु खः, मखु ला? हजुर। व दौरानय् वास्तविकता चाहिँ छु खः? मखु, दौरानय् ला नकिं मय्जु चाहिँ छगू बिचाः याःगु खः उबलय्। बिचाः याःबलय् चाहिँ निम्हय्सिया ला घनिष्ठ जुल। घनिष्ठ जूबलय् चाहिँ मतलब वये थें नं, हजुर। छगू छेँय् झी न्ह्याबलें लागि वये थें नं खँ ल्हाःगु का। जिं धाय्के मेगु फुक्कं ठीक जू, छ नकिं मय्जु जुयाः म्हितल, जि नकिं जुयाः म्हिता, झी छगू फिल्मय् म्हिता, मखु ला? छं नं द यय्कूगु दु, जिं नं छन्त यय्कूगु दु, व छुट्टै खँ। तर वये वयेगु, झी श्रीमान ज्याला वयेगु, थथे वयेगु, छेँय् वयेगु धइगु अथे खँ चा ल्हाये मते, मखु ला? व गुबलें जुइ मखु। जि उबलय् चाहिँ छु धाःसा जिगु म्यारेज, मतलब ब्याहा यानाः चाहिँ मचा स्वम्ह उबलय् दयेधुंकूगु। काय् निम्ह म्ह्याय् छम्ह। धायेबलय् व टाइमय् छि गुलि उमेर दु जुल? जि उबलय् 32 वर्ष। छेँ गृहस्थीया कारणं यानाः। आः 32 व 33 65 वर्ष दत का आःया दौरानय्। थुके स्वयेबलय् 65 वर्ष दुम्ह थें खने मरु। थुके ति राज चाहिँ छु खः थें? मखु, जि चाहिँ छु धाःसा मेपिं, जि मेपिं हिरोत थें। आः तक नं फिट हे खने दु धयागु खँ। छगू छुं आः जिं मेन्टेन याना पर्त का। आः मेपिं हिरोत चाहिँ छु धाःसा 10 वर्ष अछि याना कम याना चाहिँ न्हू वइगु दु नि। हजुर। 55 लःसा 45, 45। 55, 45, मखु ला, अले 55, अब छु अले 45 दःसा 35। 35, 10 वर्ष क्वल्याना खँ ल्हाइगु का। जि व थें मखु, जिगु गुलि उमेर खः, व ठ्याक्क धाये दर्शक सामु। थुलि फिट यायेत चाहिँ छु याये माः खनी? सुथय् चाहिँ, आः जि का, सुथय् एक्सरसाइज याना। सुथय् न्हापा नं चाहिँ जि हाराहारी 5 बजे दनियो। हजुर। न्ह्याबलें? अन थुखें उखें चाहिँ ख्वाःखि सिला जि वंबलय् चाहिँ 5:30 बजे जि ठ्याक्क छेँनं पिहां वयेगु का। अन जि चाहिँ ठ्याक्क स्वयम्भू दु नि। हजुर। स्वयम्भू व न्ह्यःने ठाडो, हजुर। ठ्याक्क थाहां वनियो। थाहां वना च्वय् थ्यनी, च्वय् थ्यनी व मन्दिर चाहिँ जि स्वचाः चाःहिलेगु का अन। फिटनेस दु स्वयेबलय् ला 65 वर्ष दुम्ह थें ला अवश्य नं मच्वं। हजुर। छिसं सिलु धुंकाः चाहिँ मेगु मेगु फिल्मत नं आपालं यानादिल। सिलु धुंकाः चाहिँ थःत हे चित्त बुझे जुइक यानागु फिल्म चाहिँ छु थें च्वं? चित्त बुझे जू फिल्म धायेबलय् चाहिँ, चित्त बुझे जू फिल्म थःम्हं यानागु अभिनयलय् अभिनय फुक्कं बराबर स्वये। तर व स्वयेबलय् नं उलिमछि फिल्म म्हितू मध्ये चाहिँ जितः थ्व चाहिँ एकदम जितः हे चाहिँ दुनेंनिसें हे यक्व बांलाः थें ताःगु नं दइ जुइ नि। यक्व बांलाःगु ला झीसं थ्व सिलु हे का। सिलु धुंकाः चाहिँ? सिलु बाहेक हे ला। हजुर। सिलु बाहेक ला झीसं चाहिँ रक्षा जुल, जीवन यात्रा जुल, कलाकार जुल, सम्झौता जुल, सुख दुःख जुल। थ्व ला जम्मा चाहिँ खस भाषा इपिं। खस भाषा इपिं, इपिं खस भाषा। झी सिलु नेवाः, खस भाषा, नेवाः, नेपाल भाषाया संकिपा चाहिँ ग्वःगु ति यानादिया? लिपा चाहिँ बांलाः मय्जु धयागु याना। बांलाः मय्जु लिपाया वना चाहिँ अभिनय यानाबलय् सिलु ला उके खँ हे ल्हाना व्याख्या हे मरु ला, उलि हे बांलाः, उलि हे अछिं सारा दर्शक इतिहासय् छौ ऐतिहासिक फिल्म हे जुइधुंकल। नेपाल भाषाया दक्वसिबलय् न्हापां हलय् चाहिँ उबलय् 20 रुपियाँ व टिकट 500 रुपियाँ मरिया चाहिँ हलय् जले यात छौं। हजुर, व अयु तक जुल। अयु त हंगामै मचे जू नि। हंगामा मचे जुया चाहिँ अन चाहिँ च्वय् अन्तलाधीशत न्यंबलय् चाहिँ हललाई बन्द गरिदिनु। के फिल्म चलेको, नेवारी फिल्म सिलु धाःसा रे हललाई बन्द गरिदिनु अयु तक आदेश धकाः आदेश जुल। एक हप्ता तक झीगु फिल्म चले मजू। उबलय् सार्क सम्मेलन जुयाच्वं। उइ बातय् ला चाहिँ मनूत झन आक्रोश जुल नि, स्वयेत झन इच्छुक जुल। अय्‌जूगुलिं चाहिँ अटक जुने थ्व सिलु फिल्मय् झी नां कयाः साध्य हे मरु। गुलि बांलाः गय्। उइ बातय् चाहिँ जिं नेवाः यानागुलिं बांलाः मय्जु का। थ्व चाहिँ गुलि न्ह्यः यानादिया उति संकिपा? बांलाः मय्जु हाराहारी 7 वर्ष त दत का। 7-8 वर्ष दत। हजुर, उके नं छि नायः हे? नायः का, मेलिना मानन्धर, भिन्तुना जोशी। उलिमछि वर्ष बाद जस्तै धायेबलय् ला 25 वर्ष लिपा हाकनं छिसं मेगु ति नेपाल भाषाया संकिपा याना। हजुर। गय् अनुभव जुल? अनुभव ला मपाः, अनुभव ला छु धाःसा, कलाकारयात अनुभव धइगु छु धाःसा, छगू किसिमं नेपाल भाषा संकिपां ला 25 वर्ष ला ब्रेक हे लगे जुल। लगे जुल। उके बिचय् चाहिँ थ्व खस भाषाया यक्व फिल्मत बने जुल। व बिचय् बिचय् नं। हजुर। तर झी कलाकारत खास उलि फरक परे मजू। व थाकु थय् अय् धइगु कलाकार क्षेत्रय् चाहिँ, झीसं सिलुलय् अभिनय यानाबलय् चाहिँ भतिचा कठिनाइ जुल। सुरु सुरुया जूगु निंतिं। हजुर। Celluloid film. गय् किसिमं ति कठिनाइ त बल? तःधंगु प्याखं। अभिनय यायेत थाकु खः ला? अभिनय यायेत भचा व तःधंगु क्यामेरा, डबली डिबली जक प्याखं ल्हुयाच्वनाम्ह, म्ये हालाच्वनाम्ह। छकलं तःधंगु क्यामेरा न्ह्यःने ढ्याक्क वनाबलय् ला भचा ल्वःमंगु थें, अकमके जू थें, नर्भस जू थें द जुल। केही दिन। हजुर। केही दिन जूबलय् अले जिं ठ्याक्क मनं नं त्याका खः ला, अभिनय धइगु थ्व हे ला खः नि। थुगु किसिमं झी मन त्याका, थुइत नवाये फय्के माल। हजुर। धइगु किसिमं याना। लिपा, सिलु लिपा चाहिँ बांलाः मय्जुया यक्व चाहिँ यःगु प्याखं चाहिँ बांलाः मय्जुया खः। उके चाहिँ झी थ्व फिल्मया रेस्पोन्स चाहिँ गथे वल? मतलब सिलु ला छगू तसकं हे बय्बय् नकतिनि छिसं नं धयादिल कि छगू किसिमं उति थुइत बन्द याये उति आदेश वल। मनूत चाहिँ 500 दां पुल धाःसां तक नं स्वये मखंगु उति अवस्था जुल। थुके उति, मतलब बांलाः मय्जुया रेस्पोन्स चाहिँ गथे वल? व धायेबलय् चाहिँ थन थाय् वयाः छु धकाः धाःसा नेपाल सरकारयापाखें झी नेवाः भाय्‌त छुं स्थान मब्यू। हजुर। खस भाषायात तक बियाच्वंगु दु। झीगु फिल्म चले याये माल धकाः धाल धाःसा हल मरु। चले याये धकाः अवस्था चाहिँ व संकिपा गुज्रे जुइमाः। विश्वज्योति हलय् वनाः खँ ल्हानाबलय् चाहिँ, ल, तपाईँ चाहिँ हाम्रो चाहिँ हल भाडा तिर्नुस्, तपाईँको फिल्म चलाइदिन्छु। हामी आधी आधीमा चलाउँदिन। किनभने नेवारी फिल्म चलेन भने हाम्रो हल भाडा कसले दिन्छ? तपाईँ 1 लाख रुपियाँ ल्याएर तुरुन्त जम्मा गर्नुस् धकाः धाल। अय् यानाः चाहिँ झीसं व हलय् चले यायेत नं कोसिस यानागु, चले याये मखन। अथे यानाः च्यागू 15-20 तक चाहिँ झीसं चाहिँ च्यारिटी सो यानागु थ्व प्याखं। हला। च्यारिटी सो यानागु भरं 22 लाख खर्च जूपतिं ध्यबा गन उठे जुइ? उठे मजू। आः तक चाहिँ छु धाःसा व रद्दी टोकरी तयाः सुंक तया थें का। अले छगू निगू च्यारिटी वल कि क्यने यन। छम्ह कलाकारया मनय् चाहिँ अय् चिज थःम्हस्यागु कृति अथे स्टकय् तया तये माल ला? मनय् गय् किसिमं उति? मनय् ला दुःख लगे जू। आः जिगु थःगु हे कम्पनी दक्षिणकाली मुभिज, जिगु हे कम्पनी मखु ला। निर्माण जिगु हे खः। आः उके पासापिन्सं नं ग्वाहालि यानाः दय्कूपतिं खः मखु ला, सब पासापिं मिले जुयाः। अय्जूगुलिं आः रद्दी टोकरी तया तये माःबलय् यक्व हे दुःख लगे जू। हजुर। नेपाल टिभी नं पिने वः। आः उबलय् टिभी नं स्वयेगु मरु खला। आः थौंकन्हय् चाहिँ आः छगू छगू च्यानलय् चाहिँ 100 वटा, 200 वटा, 300 वटा च्यानल वइगु टाइमय् आः मनूत वनाः हलय् मस्वल। नेवाः अझ थौंकन्हय् ला युट्युब जमाना जुल, मस्वःगु निंतिं आः नेपाल सरकारया आः थुकेत चाहिँ छिं गय् किसिमं स्वयादी? मतलब नेवाः फिल्मत चाहिँ हलय् थाय् मब्यू धकाः धयादिल छिसं। झीसं छु याये माली व हलय् थाय् बीकेत चाहिँ? आः थाय् बीकेत चाहिँ झी नेवाः समाजं, नेवाः जस्तै नेवाः गुथि दु, नेवाः ज्यापु गुथि दु, नेवाः समाज दु, संकिपा समाज दु, यक्व समाजत दु। थुमिसं छुं नं याये मफु। थुमिसं ला अझ छु छ, आः निगू यक्व फिल्म दय्कूपिन्सं छु याइ धाःसा 3-4 लाख रुपियाँ खर्च यानाः दय्कल। आः झीगु ला 22 लाख खर्च जू खला, बांलाः मय्जु। 3-4 लाख रुपियाँ खर्च यात, 8गू 10गू च्यारिटी सो यात, सुंक थन्के यात। इमित मतलब मरु। झीसं छु याये माल धाःसा बांलाःगु किसिमं चाहिँ एकदम बाखं बांलाकाः, नेवाः भाषां एकदम बांलाकाः, मनूतय् चाहिँ मनय् दुहां वनीपतिं बाखं च्वयाः यानाः चाहिँ झीसं नेपाल सरकार नाप ल्वानाः जिमिगु प्याखं चाहिँ हलय् तयेमाः। गु हालत नं छिमिसं तयेमाः। 1 हप्तासां तयेमाः छिमिसं। झीगु प्याखं जक मखु, थ्व जनजाति भाषाया सुं नं प्याखं मतः। तामाङ भाषा, सेलु, मैथिली। जम्मा च्यारिटी सोलय् भर परे जुयाच्वन। च्यारिटी सोय् भर का। आः च्यारिटी सोय् यानाः गुबलय् कमाइ याः? हानं स्वकुमि भाजु मय्जुपिं नं छु धकाः धाःसा, आः हलय् वनाः स्वयेत तापाः मखु, आः छेँय् वइबलय् स्वये, सिटी न्यानाः स्वये धकाः धाइ। आः व किसिमं यानाः, जिगु छगू छिकपिन्त छु अथे धयादी मते, सिटी न्यानाः थ्व याये धकाः धयादी मते। हलय् तःसां, च्यारिटी याःसां, छपा टिकट कयाः चाहिँ छिकपिन्सं स्वयेगु ग्वसाः ग्वइदिसँ, स्वयादिसँ, नेवाः समाजयात उठान यानादिसँ। अले छिकपिन्सं छकः स्वल धकाः धाःसा, झी लखौं लाख नेपाली नेवाःतय्सं स्वल धकाः धाःसा, झीगु प्याखं अझ नं अले निर्मातातय्सं दय्के फइ। हानं मेगु हौसला बढे जुइ, अले थाहां वने फइ। आः छिकपिन्सं मस्वःसा जिमिसं गय् यानाः याये? व दय्कल, 8गू 10गू च्यारिटी सो याः, व रद्दी टोकरी थपक्क तयेगु। आः रद्दी टोकरी तयाः नं, आः गुबलय् एकदम च्वछाये बहःगु खँ ल्हानादिल छिसं। झीसं झीगु पति संकिपा झी नेवाःतय्सं हे छपा टिकट न्यानाः स्वयाबिल धाःसा निर्मातापिन्त, कलाकारपिन्त यक्व तिबः तिबः दइ, वया दइ। स्वकुमि भाजु मय्जुपिं, ज्याझ्वलय् हाकनं आः धाःसा भचाकःगु दिपाः ई जुइत्यंगु दु। थ्व भचाकःगु दिपाः लिपा हाकनं वय्कः नापंगु खँल्हाबल्हायात निरन्तरता बीगु हे जुइ। आः धाःसा पलख ब्रेक। थ्व भचाकःगु दिपाः लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। अले थौंया थुगु ज्याझ्वःसं थन मू पाहां कथं दी महानायक जय श्रेष्ठ जु। झासँ वय्कः नापंगु खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बी। छगू चाहिँ छित आदिवासी जनजाति महासंघपाखें छगू उपाधि नं बियादिल, महानायक अथवा चाहिँ ऐतिहासिक नायक नं। थुकिया अनुभव भचा कनादिसँ ले। आदिवासी जनजाति भाषायापाखें जितः अनपिन्सं फोन यानादिल। जयजी, एकपल्ट हाम्रो अफिसमा फलाना दिनमा चाहिँ यसो छ, हजुरलाई सम्मान गर्ने कार्यक्रम छ, एकचोटि आइदिनु पर्‍यो धकाः धाल। आः जिं ला सम्मान याइ कि छुं नेवाः भाय्‌या जुनि, झी आः न्हापां प्याखं जुनि, छुं यात सौं धकाः वना। अले वना, अन मनू यक्व वयाच्वन, चलचित्र विकास बोर्डया अध्यक्ष नं दु। झी आः त वर्तमान उखुन्हु रिटायर्ड जुइधुंकल। झी अन नं दु, चलचित्र कलाकार संघया अध्यक्ष नं दु। विजयरत्न असंबरे झी पत्रकार नं दु। थ्व घोषित याःबलय् हानं अन्यथा मेपिन्सं सोचे याये म्वाः। घोषित याः। आः अनपिन्सं छु यात धाःसा, जितः सःताः चाहिँ, आदिवासी जनजातिको पहिलो फिल्म भएको नाताबाट हामीले नायक जय श्रेष्ठलाई आज हामीले अभिनन्दन गरे, मतलब उहाँलाई सम्मान गरेका छौँ। अब आदिवासीबाट हामी भइहाल्यौँ। खस भाषाको चाहिँ महानायक त हाम्रो राजेश हमाल। अब आदिवासी नायकको हिसाबले चाहिँ हामीले उहाँलाई चाहिँ महानायक घोषित गरेका छौँ। उपाधि। उपाधि। अनि अनपिसं चाहिँ दोस्रो ला वरेना ताम्रपत्र सहित, ताम्रपत्र सहित चाहिँ घोषित याना चाहिँ महानायक घोषित याना। छगू किसिमं अयो तःधंगु उपाधि चाहिँ छित बियादिल व आदिवासी जनजाति महासंघं। अपाय्‌धंगु उपाधि चाहिँ थःगु नां नापं जोडे जूबलय् गय् अनुभव जुल? यक्व हे खुसी जुल का, यक्व हे खुसी जुल। व हे थें झी नेपाल सरकारपाखें नं त कदर यायेमाल, नेवाः भाय्‌त। नेवाः भाय् आदिवासी धाःसा उबलय् चाहिँ थ्व छुं हे भाषाभाषी मवःनि का। हजुर। नेपाली भाय् बाहेक। नेपाली बाहेक, नेपाली भाय् बाहेक छुं हे भाषा, तामाङ भाय्, राई भाय्, मैथिली भाय्, लिम्बू, छुं हे मवःनि का। हजुर। कला, झी एक सय गुलि वर्णयो गुलि भाय् दु, हजुर। छुं हे भाय् मवःनि। अब पहिलो भाय्‌योम्ह नायः जूनि नातां चाहिँ अनपिन्सं चाहिँ घोषित यानादीगु खः। हजुर। अनपिन्त महासंघयात नं हानं छकः चाहिँ यक्व यक्व मुरी मुरी धन्यवाद बी जिं अनपिन्त नं। हजुर। छाय्‌धाःसा अनपिन्सं चाहिँ छगू मूल्यांकन याना झी आदिवासीम्ह छम्ह नायक धकाः, हजुर। ताम्रपत्र सहित महानायक धकाः घोषित यानादिल। अनपिन्त, अन महासंघयात यक्व यक्व सुभाय् देछाना। जस्तै आः लँय् जुइबलय् नं मनूतय्‌सं खँ ल्हाइ जुइ नि छित खनीबलय्, ए, सिलय् च्वंपति हिरो वय्‌कः धकाः धाइ। अयो, अयो, गाइँगुइँ, गाइँगुइँ खँ जूपति छिसं छिगु जू हो, गन, छगू आः टुक्का थें वये वल का थ्व। जि मर्निङ वाक धकाः चाहिँ ट्र्याक सुटय् चाहिँ हन स्वयम्भुइ वया, मतलब चक्रपथय् वयाच्वनु। उखें मिस्त चाहिँ प्यम्ह न्याम्ह, इपिं नं मतलब मर्निङ वाकय् वयाच्वंपिं का। अले छम्हय्‌सं छु धाल धाःसा, "ओ, सिलोको हिरो आयो, सिलोको हिरो आयो" धकाः। "होइन होला?" धाल का छम्हस्यां। "हो, हो" धकाः। "होइन, होइन, हिरो पनि यहाँ फुटपाथमा हिँड्छ, यस्तो बाटोमा दौडिन्छ।" छगू मनूतय्‌गु मानसिकता अब किसिम। इमि चाहिँ एकदमै, मतलब, डिस्कस जुल का। डिस्कस जुल। छम्ह खः छम्ह खः धाइम्ह, छम्ह मखु धाइम्ह। आ, खः, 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 जि थुखें ब्वाँय् वयाच्वना, इपिं थनं ब्वाँय् वः, ठ्याक्क टच जुल, मखु ला। जि ठ्याक्क क्रस जुल। ए, साँच्चीको हो रहेछ है। हिरोहरू पनि फुटपाथमा हिँड्दो रहेछ है धकाः वन का इपिं। मतलब, अयो न व का। हजुर, मनूतय् अयो रियाक्सन खनीबलय् छगू किसिमं लय्‌ताः वइ। झन हर्षित जुल। ए, मनूतय्‌सं छम्ह कलाकार धकाः थथे म्हस्यू खनी। हला? अले जिं थुइत छगू ला छम्ह कलाकारत अयो चिजं गुलि तक ऊर्जा बी खनी। यक्व हे ब्यू ऊर्जा। यक्व उकें व, कम से कम झी छगू नां ला खः नि। कलाकार धइपिनि छम्ह झीसं ध्यबा कमाय् याः, मखु ला? छुं हे मखु। कलाकारलाई सुन, हिरा मोती होइन, सुन चाँदी होइन। कलाकारलाई माया गर्ने सिर्फ दर्शकको माया ताली हो धाइ नि छगू। हजुर। ताली, दर्शकयो ताली माःगु दु, जिमित धन सम्पत्ति छुं हे मखु, जिमिगु नां छगू दयेगु हो। छुं नं कलाकारं थुलि लाख कमाय् यात, उलि लाख कमाय् यात धइगु छिं गनं नं न्यं दइ मखु। कमाय् याये फइ मखु। कला चाहिँ निस्वार्थ भावना जुइमाः। तर झीथाय् जक थ्व चाहिँ नि, झीथाय् जक कमय् मजू थें च्वं। पिने पिने स्वयेबलय् ला मनूतय्‌सं चाहिँ पिने ला यक्व का, पिने ला थौंकन्हय् करोडौं करोड का। झीथाय् चाहिँ छाय् थथे कलाकारतय्‌गु छगू स्तर थाहां वने मफया च्वं छाय्? झीथाय् चाहिँ छु धकाः धाःसा थ्व झीगु चिधंगु देश जुयाः नं खः ला, उलि थाहां वने मफु। हलिउड, बलिउड हिसाब किताबं नं चाहिँ झीसं चाहिँ छु यायेमाः धकाः धाःसा, न्ह्याम्हस्यां न्ह्यागु हे बाखं च्वःसां, दय्‌कूसां, मनय् थीगु किसिमं बाखं च्वयाः झी वने फयेमा बांलाके माल। अले व दर्शकं स्वइ। छकः क्यन, 2-4 लाखं तयार क्यन, फासा फुसं यात, च्यारे स्वइ, ध्यबा कमाइ हिसाबं। आइमसन झी नेपाल भाषा चाहिँ कमय् यायेगु हिसाबं चाहिँ दुहां मवःसां ज्यू खनी मला। कमय् मजू का, छुं हे मखु, खालि व मनोरञ्जन लायेगु खः। थःगु सोख पुरा यायेगु। झीसं व जस्तै आः जिं म्युजिक भिडियो दय्‌कल, नेपाल मण्डलय् बिल, ओ ज्यू, म्ये वइन, म्ये वल, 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 ज्यू, म्ये वल धाल, व स्वल सिधल का। आः उके 40,000 खर्च जुल, 50,000 खर्च जुल, फुक्कं व फी लः तये न्ह्याः जक। ध्यबा छुं नं मरु का। नेपाल भाषाया न्हापांगु संकिपांनिसें कयाः आः तक नं थ्व हे क्षेत्रय् छि जे होस् छगू किसिमं सक्रिय जुयाच्वनादी। हजुर, हजुर। गय् गय् किसिमं ह्यूपाः वल आः तकया भित्रय्? गय् किसिमं फरक परिवर्तन त वल? परिवर्तन ला यक्व हे जुल का, न्हापाया आःया, न्हापा अब छगू वर्ष दिनया छगू प्याखं दय्‌की, हला? हजुर। प्याखं दय्‌की पिं मरु। मरु। सि हे मस्यू, मखु ला? हजुर। न्हापा न्हापा झी अन दबुलिइ प्याखं स्वयेबलय् चाहिँ, आः झीथाय् छेँय् नं चाहिँ व झीसं ख्वाः खनेदइपट्टि प्याखं ल्हुइ वइतिनि खना धाइ न्हापा न्हापा। हला? अय्‌जूगुलिं हिउँपाः ला चाहिँ न्हापा न्हापा यक्व हे वल का, आः थौंकन्हय् वयाः ला व यक्व हे परिवर्तन जुल का। न्हापा परिवर्तन वःगु खनाः चाहिँ छि गुलि तक सन्तुष्ट जुयादिया? मखु, परिवर्तन वयाः ला झी आः थ्व विभिन्न खस भाषाया नं चाहिँ परिवर्तन जुयाः बांलाःगु दु। न्हापाया चाहिँ छगू चाहिँ थ्व मनको बात, आः थथे फिल्म वःबलय् छगू चाहिँ, जस्तै पहिलो प्याखं चाहिँ आमा धाःपट्टि, हला? हजुर। आः व छेँ तक छ्यनेत न्यान्हु ब्यूपट्टि का, अज्याःपट्टि क्यने का, लँय् वनाच्वंगु दु, च्वनागु दु, च्वनागु दु। आः थौंकन्हय् छेँ वन धाःसा, आः छिनाप खन ला, जि छेँ थ्यन धाःसा, छेँया कट छेँ थ्यन। छेँ थ्यन, तुरन्तै। थौंकन्हय् हिउँपाः एकदमै परिवर्तन का। न्हापाया स्वयां धाःबलय् छिं चाहिँ थुकियात 100% च्वये का। पोजिटिभ रूपं स्वयाच्वना। पोजिटिभ, एकदमै बांलाः न्हापाया स्वयां यक्व हे। छिसं म्युजिक भिडियोत नं थ्व दौरानय् आपालं यानादिल। हजुर, याना, याना। गुलिवटा म्युजिक भिडियो यानादी धुन? हाराहारी जिं चाहिँ 10-15 वटा याये धुन का। उकी फरक फरक हिरोइनत तया। हजुर। अले छिसं छगू किसिमं उपति उलिमछि कलाकारत ख्यलय् ई बितेयादिल। हजुर। उकी मध्ये संकिपा नं आपालं यानादिल, म्युजिक भिडियो नं नकतिनि धयादिल, 10-15 वटा याना धकाः धयादिल। संकिपा यायेबलय् र म्युजिक भिडियो यायेबलय् चाहिँ गय् किसिमं छुके चाहिँ छितः न्ह्याइपु ता? छगू ला फरक ला दु हे जुल उकी। मखु, फरक ला फरक जू, मखु ला। तर झी कलाकारतय्‌त चाहिँ छु धाःसा, न्ह्याइपुसे मखु, न्ह्याइपु धकाः धाःसा संकिपा दय्‌केबलय् चाहिँ भचा गहिरे जुयाः अभिनय यायेमाल। डाइलेक्ट जुल। आः थुके डाइलेक्ट दिलेगु मरु, खालि चाहिँ अन क्यासेट प्ले याःसाथ उके लिपसिङ याये निउ, मुमिन दक प्याखं ल्हुइगु का त। उके चाहिँ मन लगे चाहिँ डाइलेक्ट नयामाल। अझ चाहिँ छगू चाहिँ फिल्मय् चाहिँ एक्टिङ यासें नं चाहिँ छगू दबुलिइ प्याखं याये एकदम झीत थाकु। हजुर। झीसं स्टेजय् यायेबलय् चाहिँ पुरा कण्ठ जुइमाःगु छगू चाहिँ। जिं कम से कम 1 महिना जिगु रिहर्सल ला पुरा व स्टेजय् वनसाथ व डाइलेक्ट, आधा घण्टाया डाइलेक्ट ला एकदम कण्ठ जुइमाःगु। फर र र र जुइमाः। जस्तै जिं सीमाको अन्तिम प्रहरी याना, अझ निर्वाण मार्ग सिद्धार्थ जुयाः म्हिता। उके चाहिँ दबू प्याखंलय् नं म्हिता, म्हिता, यक्व म्हिता। थाकु चाहिँ नि, संकिपा म्युजिक भिडियो स्वयेबलय् ला दबू प्याखं हे तसकं हे थाकु जुल। दबू प्याखं एकदम थाकु। एकदमै कण्ठ यायेमाः। स्टेजय् भचा ल्वःमन कि ला कन्फ्युज। अय् ल्वःमन कि धकाः धयादिल। अय् ल्वःमू छुं अय् पति घटना त दु? मखु, ल्वःमनी हो। छकः निकः ल्वःमन कि अले ल्यूने पर्दा ल्यूने छम्ह च्वनाच्वनी का। अले वं ट्याक्क धयाहल कि, अले म्यानेज याः म्यानेज याः वनी का। अब व छकः निकः आधा घण्टा, पौने घण्टा तक वनी व डाइलग। छगू हे डाइलग न न न्वनाच्वनेमाः। अले जय जय यो सो हो, यो यो धकाः व ट्याक्क न्वनाहल कि, उइत हानं ट्र्याकय् वयाच्वनी, उइत हानं पिकअप याना वनी का। दर्शक सामु ला न्वया वया माल। अन न्वया वना छु दइ धकाः न्यने नं मजिल। इमित ख्वाः ठ्याक्क ब्वयाच्वनागु दु, व अनुसार नं झीसं खँ ल्हाये माल। छगू किसिमं दबुलिइ अभिनय याये धुंकूपिं कलाकारपिन्सं चाहिँ संकिपा म्युजिक भिडियोलय् अभिनय यायेत चाहिँ उलि छुं हे मखु। छुं हे मखु। जि जान्ने वयाच्वनागु यक्व दबुलिइ यानाच्वनागु निंतिं सिलु प्याखनय् यानाबलय् नं उलि कठिनाइ ला मजू। भचा भचा चाहिँ तःधंगु क्यामेरा भतिचा न्हाचः जिं छितः धया नि। भतिचा नर्भस, कन्फ्युज जूगु खः। अब चाहिँ कलाकारत चाहिँ छु धाःसा तःधंगु फिल्म जुइमा, भिडियो फिल्म जुइमा, चिधंगु फिल्म जुइमा, सडक नाटक जुइमा, हला? हजुर। न्ह्यागु हे सां कलाकार खः, वं अभिनय यायेमाः। उके दुहां वनाः चाहिँ अभिनय भिजे जुयाः यायेमाः। हजुर। व तःधंगु, चिधंगु, थ्व, व धयागु छुं हे मखु का। अवश्य नं च्वछाये बहःगु खँ ल्हानादिल छिसं। आः छिगु पति चाहिँ मतलब छगू उपाधि दयेधुंकूम्ह महानायःया। थ्व उपाधि मेन्टेन यानातयेत चाहिँ गुलि तक थाकु? आः थ्व उपाधि मेन्टेन यानातयेत ला झीसं चाहिँ आः तक ला यानाच्वनागु हे दु खला। मेन्टेन यानातयागु हे दु। झीसं चाहिँ उपाधि आः हरेक थासं चाहिँ जिगु खासै छगू कोठा चाहिँ जिगु ला खालि व उपहार जितः चाहिँ सम्मान याःगु, सम्मान पत्र तयेत धकाः माले धुंकल। थ्व किसिमं पति छम्ह कलाकारयात मनूतय्सं हरेक संघ संस्थां यानातःगु सम्मान। खः, खः। आः व सम्मान छु धकाः धाःसा झीत चाहिँ थ्व बांलाःगु ज्या याःपिन्त कदर बियु खः। बांलाः मयाःसा व बी मखु। हजुर, अवश्य। बांलाः मयाःसा छन्त कदर काः धकाः सुनां धाइ? अवश्य, बांलाःगु ज्या याःम्ह, बांलाःगु चिजत अभिनय याःम्ह, मखु ला? हजुर। आः सिलुया नातां चाहिँ जिं यक्व फिल्म याना। आः न्ह्याथाय् नं चाहिँ द चाहिँ छु धकाः धाःसा सिलु प्याखंया नातां द उपहार बिया। उकिं हे नां चाहिँ गानाजंगु हिसाबं जुल। रक्षा फिल्म, सम्झौता, जीवन यात्रा, कलाकार सुनां गन नां नं मका। सिलु। न्ह्याम्हस्यां नां खःसा सिलुको नायक होइन। ल सिलुको नायकको हैसियतले उहाँले पाउने धकाः हरेक चिजय् ग्वसाः बीपिसं नं व किसिमं बियु का। हजुर, हजुर। यक्व न्ह्याइपु संक खँल्हाबल्हा जुल थौं छिनापं। हजुर, हजुर। ज्याझ्वःया ई नं फुइत्यंगु दु। स्वकुमि भाजु मय्जुपिनिगु लागि अझ नं छुं सन्देशत दनि सा। दनि, दनि, दनि। जितः नं छिकपिन्सं चाहिँ थन सःतादिल यक्व थौं स्वकुमि भाजु मय्जुपिनि न्ह्यःने जिगु मनय् च्वंगु खँ प्वंकेत छिकपिन्सं मतलब अवसर बियादिल। छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् धन्यवाद दु। लसकुस। स्वकुमि भाजु मय्जुपिन्त नं छगू अन्तिमय् छु धकाः धाःसा, स्वयादीपिं सकल झी किजापिं, जिस्यां ला आः यक्व हे किजापिं खः, आः थौंकन्हय् जल्दो बल्दो झी नायकत। हजुर। आः छिकपिन्त नं चाहिँ छु धाःसा, बांलाक अभिनय यानादिसँ, बांलाक फिल्मया बाखं स्वयाः बांलाक ब्वनादिसँ, अभिनय यानादिसँ, बांलाःगु ज्या यानादिसँ। अले छिकपिन्त नं चाहिँ दर्शकं यय्की, मखु ला, यय्कीगु किसिमं याना झासँ। आः छिकपिन्त नं, झीगु च्यानलत नं चाहिँ यक्व यक्व हे सुभाय् देछाना जिं। हस्, लसकुस। छिसं नं थःगु मूवंगु ई बियाः थन स्टुडियो थ्यंक खँल्हाबल्हाया निंतिं झायादिल। उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय्। अले नापं नेपाः च्यानल परिवारयापाखें छिगु निंतिं छगू चिचाधंगु मतिनाया चिंसौ लःल्हाये स्वीकार यानादिसँ। हस्, thank you. सुभाय् दु। हस्, लसकुस। हस्, स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिसं थौंया थुगु ज्याझ्वःसं लोकंह्वाःम्ह ऐतिहासिक महानायक जय श्रेष्ठ जु नापंगु खँल्हाबल्हा स्वयादिल। वय्कःया व्यक्तिगत निसें कयाः, वय्कःया अभिनय करियर निसें कयाः यक्व खँत वय्कः नाप याना झीसं। छिकपिन्सं नं वय्कःया विषयलय् यक्व खँत सीकादिल धइगु भलसा कासें थौंया थुगु ज्याझ्वःसं जि सुशील शाही नं बायावनीगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।